तैं तो मया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होइगे। तैं तो मया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। पगला दीवाना तोला का होगे रे, पगला दीवाना तोला का होगे। ए पगला दीवाना तोला का होगे, पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। मया करना हे तो भगवान से मया कर वो, दुनिया वाले से मया करे से कोई मतलब नहीं है। उसने एक समय के बात हे गा, मेला गे रहेंव महूँ, मेला, राजिम मेला, अउ राजिम मेला में देख दुनिया वाला के मया बतात हँव। राजिम मेला में एक झन छोकरा गा, जवान छोकरा अपन प्रेमिका के नाम लिखात रहय, लिखात रहय अउ फेस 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 रोवत रहय। देख, मैं केहेंव, काबर गा, काबर अतेक दर्द करत, काला लिखवाथस केहेंव ओला। एके ठन बोलेंव, अतेक पिराथे बाबू, काला लिखवाथस? चुप जी, नइ जानस। मोर नाम, मोर प्रेमिका के नाम कामनी हे। ए साले कमीनी लिख दिस कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओकर नाम, दुनिया वाला से प्रेम करबे ना, त इही धोखा मिलथे, है ना? अपन बनाय त भगवान ल अपन बना लो, है ना? प्रेम करिस पहलाद हा, त बरत आगी बुझा गे, अउ रोम रोम न जलिस भगत के, अउ होलिका जल के भुंजा गे। दुर्गा मैया की जय। देख, पहलाद ह प्रेम करिस भगवान से, त फेर आगी म भी बइठिस हे। देख, आगी म भी बइठिस हे, तभो ले ओकर रोम नइ जलिस भगत के। त काबर? भगवान ला प्रेम करिस त। नइ जा ते तुँहर घर के गैस में बइठ के देख, हैं? त प्रेम करना हे त भगवान ला प्रेम करो। हाँ, भजना हे त भगवान ला प्रेम करो, रिश्ता बनाना हे त भगवान ला रिश्ता बनाओ। मंदिर में जाओ, हे रघुनाथ, आज से मैं तोर अउ ते मोर मालिक, है ना? आज से मोर अउ मैं तोर मालिक। ये नरियर संप्रेम भेंट हे, अपन बनाना हे तो भगवान ला अपन बना लो, है ना? बड़ा सुंदर बात हे। एक समय के बात हे वो, अउ माता पार्वती अउ शंकर भगवान के बात हे। का बात हे? माता पार्वती अउ शंकर भगवान के बात हे। माता पार्वती अउ शंकर भगवान के सुंदर विवाह होइस हे। माता पार्वती अउ शंकर भगवान के सुंदर बिहाव होए। जब माता भवानी तपस्या करत रिहिस काकर? कुंवारी हालत में। देखो, माता भवानी कुंवारी हालत में भगवान भोलेनाथ के तपस्या करत रिहिस। तभे तो बड़े-बड़े जवान छोकरा मन जाथे, ए हो, काय हो, भोले बाबा के जय हो। हैं? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। गाँव गाँव में तरिया हे, भोलेनाथ करिया हे। कदे कर करिया हे भोलेनाथ ह? वो करिया नहीं हे, त कइसे? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान के जय हो। भगवान भोलेनाथ करिया नहीं रही, वो तो कपूर के समान गोरा हे, कर्पूर गौरम, कपूर के समान गोरा। अउ करुणा अवतारम, करुणा अवतारम, दुखियारी मन के दुख ल हरने वाला, है ना? कोन? भगवान भोलेनाथ। देख, सुंदर पूजा करत हे माता पार्वती हा। हाँ, सावन के महीना लगे अउ सुंदर पूजा करत माता पार्वती हा भगवान भोलेनाथ के पति रूप में पाए बर। देख, पति रूप में पाए बर कोन? माता पार्वती। अउ जब पूजा करत हे, त भगवान भोलेनाथ प्रगट हो गे। वो कथे, "बोल देवी, कार बलाएस मोला, कार पुकार लगाएस?" वो कथे, "स्वामी, एक बार से मोर से गलती हो गे रहिसे, जे दारी मोर नाम सती रहिसे, अउ मैं माया मोह म फंस के, माया मोह म फंस के मैं अपन पिताजी घर चले गेंव, है ना, अउ जाके भूंज भुंजा के लेसा मेसा गेंव। प्रभु, एक बार मोर से गलती हो गे।" त सती मरत हरि सन बर मांगो, अउ जनम जनम शिव पद अनुराग। सती मरत हरि सन बर मांगा, सती मरत हरि सन बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। जब सती मरत रिहिस ना, त किथे, "भोलेनाथ, मोला तोरे संग दे देबे प्रभु, तोरे संग मोला जोड़ी जांवर दे देबे।" काबर? दुनिया में सबसे बड़े देव कोन हे? देव के देव महादेव। एक लोटा जल अउ सारी समस्या का हल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। भगवान भोलेनाथ अइसे गा, एक लोटा जल ल चढ़ा देबे अउ जो मांगना हे ओला मांग ले। तभे तो बोलबम जाथे, मनोकामना पूरा होथे, हैं? त अइसे हमर भोलेनाथ हे। सती मरत हरि सन बर मांगा अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती मरत रहिसे त मांगिस, का मांगिस? हे प्रभु, मैं तोरे अर्धांगिनी बनों। त नारायण किथे, तथास्तु। काबर? ये जो माता पार्वती अउ शंकर भगवान के जनम कभू नहीं छूटे, है ना? जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। ओ जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न होती इस दुनिया में, अगर न होती इस दुनिया में हम एक तुम्हारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। ओ जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, माता पार्वती अउ शंकर भगवान के तो रिश्ता है ना, वो जन्म जन्म के, सात जन्म के। त आजकल फिल्मी छत्तीसगढ़ी में सातों जन्म मैं तेरे, एके जन्म में कीरा पड़ जाथे, सात जन्म में कला टिक, हैं? एके जन्म में कई तलाक। त एक से एक गाना निकाले हे। हाँ, एक से एक गाना हमर छत्तीसगढ़ी में कई एक से एक गाना निकले गा, जे गाना सुन के भगवान कसम तोर दिमाग खराब हो जाही। अइसे अइसे गाना निकले हे, जे गाना देख के आई फ्लू हो जाही। मैं बता दूं, होत रहिस ना, सब उही भोगत रहिस, आई फ्लू काबर होत रहिस हे। आय बाय देखबे गाना माना ला, हैं? करना त राम भजन कर, हैं? जेमे भगवान के भजन होय, त झन पूछ, चलाओ ना नैनों से बाण रे। ये आँखी में कान माला चलाबे त कइसे? कोई कनवा मनो होना हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। त एला अइसे भी गा सकथे, तै भज ले ना श्री सीताराम रे, नाम ले ले तै नाम रे। तै भज ले ना श्री सीताराम रे, नाम ले ले तै नाम रे। ये है जीवन का जी सार, ये है जीवन का जी सार, बंदे इसको तू मान रे। ये है जीवन का जी सार, ये है जीवन का जी सार, बंदे इसको तू मान रे। लगाओ हरि शरण में ध्यान रे, कहत कहना तू मान रे, बात कहना तू मान रे, बात कहना तू मान रे। त बात कहना नी माने, त ओमन बात कहना नी माने। खतरनाक, खतरनाक गाना निकले। फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे अउ कइसे लागी, सारी गर्मी हाथ गरमा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये सब गाना निकले गा। त ये सब दुख के कारण हे हमर छत्तीसगढ़ के नारी मन के अब्बड़ तबियत खराब हे, एकरे नाम से। अई, मोला निमोनिया, मोला टाइफाइड, जा मर, जा, जा, झप्पा। कइसे कर डारबे? आय बार सुनबे त नहीं होही। हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर बड़े बड़े कलाकार अच्छा अच्छा गाना निकाले हे। हाँ, मस्त सुंदर सुंदर गाना निकाले हे। कइसे? मेरे पिया घर आया, मेरा पिया घर आया। मेरे पिया घर आया, ओ राम जी, मेरे पिया घर आया, ओ राम जी। मेरे पिया घर आया, ओ राम जी, मेरे पिया घर आया, ओ राम जी। मेरे पिया घर आया, ओ राम जी, मेरे पिया घर आया, ना दादा, इसने नहीं भाई। अरे नेक्स्ट करो उसको, नेक्स्ट करो, हाँ, हाँ, कोचको, कोचको, नेक्स्ट करो उसको। ओला नहीं सुने। ता ओमे जेमे भगवान के भजन हो, तेला नहीं सुने मोर दे दादा हो। अउ अच्छा अच्छा गाना निकले हे। सुनना हे तो वो गाना सुनवो, जे भगवान के भजन हो। हाँ, कैसे? राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ऐसे गाना बिल्कुल भी नहीं सुने। काबर? ओमन ला दूसरा गाना सुनना हे, में तो मजा नहीं आए। अजी भगवान के भजन करना, तेला सुनो। ओ राम जी बड़ा दुख दीना, कते सुंदर बात कहाथे। तेरो लखन ने बड़ा दुख दीना, मेरी नींद गवाई, मेरी चैन गवाई। अउ का कहने गवाई? अउ कतक ला गोठिया दादा। त बड़ा दुख दीना, त ये गाना ला नहीं सुने। त जेमे भगवान के भजन होथे, ये गाना सुनना चाहिए। त ये गाना ला नहीं सुने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। माता पार्वती भगवान के ध्यान लगाथे, भगवान के ध्यान लगा के भगवान ला पागे। त तहु मन ध्यान लगाओ, तहु मन भगवान ला पाओ। हाँ, कथा कहानीकार होथे, भगवान ला पाए बर, भगवान के शरण में जाए बर, मोक्ष पाए बर कथा कहानी होथे। दई मन से निवेदन हे, दे आँख बैठ जाओ दई हो, खाली हे, है ना? तोरे मन के लिए बिछाए माता जी हो। निवेदन दई, मम्मी प्लीज आ जाइए, आओ ना वो। लइकन, नानुक लइकन मन बैठा दई हो, तुमन बुटुर बुटुर देखथो, ए ना, आओ ना वो। वो देख ना कर, पहिला चढ़ दे, कइसन दिखत भगवान कसम। ओला तोपो दई हो, है ना? एक भजन चलत ले महतारी मैया मन से निवेदन हे, थोड़ा सा कृपा से बैठ जाओ। आएंगे मेरे राम, मेरे रघुवर। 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 सांसों में बसाया तुमको, नींदों में छुपाया तुमको, सांसों में बसाया तुमको, दिलों में छुपाया तुमको। आएंगे मेरे प्रभु जी कभी ना कभी, लगा है दरबार राम नाम का। लगा है दरबार राम नाम का। खुला है दरबार राम नाम का। खुला है दरबार राम नाम का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। सुंदर माता पार्वती तो भगवान के पूजा करत हे अउ पूजा करत भगवान ला पा गे। हमन लगे हन वो भगवान के शरण में, हमन पूजा करबो त हमन भगवान मिल जही। हाँ, पूजा करत भगवान मिलथे। त भगवान के पूजा करबे त मस्त का बनबे? राजा नित रानी। त भगवान के पूजा करे से वो राजा नित रानी बन जाथे, मैं बता दी। त सुग्रीव भगवान के पूजा करिस हे, भगवान के संग रिहिस, वो बन गे पंपापुर के राजा। आई? विभीषण पूजा करिस हे, भगवान के संग रिहिस हे, वो बन गे लंका के राजा। आई? त तहु मन भगवान के पूजा करू, तहु मन राजा रानी बनू। आई? तन कहत रहू, रानी मैं तू राजा। आई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के पूजा करबे त राजा रानी बन। हाँ। त सबला भजन करना हे अउ भगवान के पूजा करना हे। गुरु तू मेरे सांवरिया, घर घर बजा दियो प्रेम की बंसुरिया। गुरु तू मेरे सांवरिया, घर घर बजाओ प्रेम तू तुम मेरे सांवरिया, घर घर बजा दियो प्रेम के बंसुरिया। सबला भजना हे। कई झन के ये चलत हे, ये नहीं चलत हे। हाँ, मैं सबला बतात हूँ, सबला भजना हे। चलो, चना वही चबाते हैं जिसके दो हाथ होते हैं। ध्यान सुनना, चना वही चबाते हैं जिसके दो हाथ होते हैं, और राम दरबार में ताली वही बजाते हैं जिसके दो हाथ होते हैं। काकर काकर हाथ हे? टांगो तो, चलो, चलो टांगो। काकर काकर हाथ हे? नी ताली बजाहू ना, पूरे के लिए एक गाना निकले। ऐसे, उसके हाथों में लग जाए ताला, ए दादा, अड़ीगढ़ वाला, ये ले, जो राम जी की ताली ना बजाए। अब कोन कोन नहीं बजाना हे? सब लोग बजाना है ना? हाँ, चलो। उसके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मतवाला, जो राम जी की ताली ना बजाए। उसके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मतवाला, जो राम जी की ताली ना बजाए। जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए। जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए। उसके पैरों में पड़ जाए छाला, अलीगढ़ वाला, सभा मतवाला, जो राम जी की ताली ना बजाए। उसके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मतवाला, जो राम जी की ताली ना बजाए। जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए। जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। हाँ, एती माता पार्वती हे, भगवान पूजा कर डारिस, अब पूजा करिस, त जो सप्त ऋषि हे, वो मन का करे लागे? तपस्या। भगवान मन के घला तपस्या होथे, है ना? हाँ, माता मन से निवेदन दई हो, है ना? काबर? हाँ, ध्यान किधर है वो? हीरो इधर है, है? त वो पिक्चर में टुडिंग, अबंग, आ, ऊ कहती तो हीरो है। असली हीरो कौन है? जो भगवान के भजन करथे, है ना? त शांति बनाए रखना चाहिए, है ना? कभी-कभी ऐसे लगथे, मछरी बाजार लगे का, प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। शांति बनाए रखना है सबला, है ना? हाँ, ये तो ब्रेक आगे ना। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। ओ, राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा मैंने, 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 सपनों में देखा। जय हो। राम लखन आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन, अब समझ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सप्तऋषि महात्मा माता पार्वती के परीक्षा ले बर आए, परीक्षा। माता पार्वती परीक्षा ले बर आए। अउ परीक्षा ले का कहाथे? ओला पति रूप में मत मांग। काबर? वो तो निष्कामी हरे। हाँ, ओला फैशन मैशन कुछ पसंद नहीं है। हाँ, वो तो कैलाश में रहने वाला है, ओकर घर द्वार कुछ नहीं है, आगे पीछे कुछ नहीं ओला। देख, सप्तऋषि महात्मा मन ओकर परीक्षा ले काकर? माता पार्वती के, है ना? त ओला पति रूप में मत मांग। माता पार्वती का दिस गा, मोर भोला, मोर भोला ए, चाहे कुछ भी रहा है। हाँ, मैं केवल अगर विवाह करहूं त केवल भगवान भोलेनाथ संग। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ दूसरा ला बिहाव नइ करूं भइया। कोन कहत? माता पार्वती कहत हे, यदि मैं बिहाव करहूं, है ना, तो काकर सन? भगवान भोलेनाथ सन। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर सप्तऋषि महात्मा आगे, खुश होगे। हाँ बेटी, तोर तपस्या म ते पास होगे, है ना? तपस्या म पास होगे, अइसे करके घर आगे सप्तऋषि महात्मा ना। अउ घर अइसे, अउ सुंदर भगवान भोलेनाथ माता पार्वती के का होगे? शादी होगे। त भगवान भोलेनाथ माता पार्वती के शादी होगे। शादी होथे ना, अउ का शादी? का शादी? देव शादी। काबर? शादी आठ प्रकार होथे मोर ददा हो, है ना? वरन, परन, हरन, सरन, देव, गंधर्व, मरन अउ राक्षस। के प्रकार के? आठ प्रकार। ये जो शादी हे, का शादी हे? हमर नाम तो शादी होथे, का शादी हरे? देव शादी। का शादी हे? देव शादी हे। हाँ, जतना हमन शादी करथन, का शादी हे? देव शादी हे, है ना? अउ सुंदर ए तरह भगवान भोलेनाथ माता पार्वती के शादी होगे, अउ शादी होइसे, अउ का चलत हे? बिहान दिन, शादी के बिहान दिन, मैन का चलत हे? मैन चलथे नहीं दान, नाचो नहीं, है? मैन नाचो नहीं वो, नाचो ना। त कहा रथे, कइसे कहा रथे मैन में, मंगल गान में का कथे? तेंदू टिप में भइया, अउ तेंदू गिराबो तोर पीठ में। या, बगल में गिरही त नइ बने वो, है? त पीठ में गिरा, का करो, पीठ में ला चपटाए के कोशिश करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एक से एक गाना, नड्डा 5 पैसा भइया, सवाद कइसा, नड्डा 5 पैसा, ओहो, नड्डा खवइया। है ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे सिखाथे मंगल गान, है ना? त मंगल गान अइसे भी गा सकथे वो, राम धरे धनुष लखन धरे बाण, राम धरे धनुष लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर संगी चल गे हनुमान ले हरिमाला में। सीता माई के खोजन बर संगी निकल गे हनुमान रे वनमाला में। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण कृष्ण कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसे नइ गाय मंगल गान में, अंते तंते खाथे। हाँ। त दुल्हा बाबू दे हाबे चढ़ात नइये रे, अउ अतका बेर के नाचत हन संगी, अउ जमत नइये का रे। आई, बंगला बारी, ओहो, बंगला बारी। अइसे ही चलथे। का? हाँ, एक समय के बात हे, उसने सब नाचे ला रहे, एकदम भीड़ लगे रहा, मैन सब के सब नाचत हे, एकदम उदिर उदिर मैन नाचत हे, एकदम सब के सब। अउ का कहाथे? साजा सुखा गे सराई बिना रे, अउ छोटे देवर सुखा गे रे संगी भौजाई बिना का रे, लाली बंगला में से कहाथे। अउ का करी दारो का करा बुध में, अउ अन्न पानी लतिया गे रे। अइसे किस नी, काली तो खास भकाक दे गा। आ मैं गाना गा सकत, काली तो खास अन्न पानी तियाहूं कथस, नहीं गा मैं गाना गाथंव कहात ले देख। अइसे ही सब घटना घटथे। हाँ। अउ एक झन कहाथे, का करी दारो का करा बुध में, अउ तो पूरी तला दे देते राजा रचाहूं नील में। अइसे किस गा। ओकर पति नी सकई, ओकर पति नी सकई दादा। दे भकाभक, दे भकाभक, दे भकाभक, यो, टुनिक टाबक। ओ चमाचम मीटिंग। कार मारे बाबू, अतक जोर से गा, देख ना गा, जब ले बर बिहाव होय, तब ले हमर कुर्ता ले एक बार नींद में नी रचाहे। हैं? अउ ये बाई अब बीच में माँ का कहाथे, तोर कुरी तला दे देते राजा रचाहूं नील में। त मोर दिमाग खराब नी होय जी? आज 10 साल होगे मोर शादी होय, एक बार मोर कपड़ा नींद में नी रचाहे। अउ ये बाई अब बीच में माँ कहाथे, तोर कुरी तला दे देते राजा रचाहूं नील में। अइसे भकाभक गिस गा, कथे, "ओहो, तहूं गलती करे हस नोनी, आज तक ओकर कपड़ा ते नील में नी रचाहस, हैं? अउ ते हा अभी जो हम गात हस, त अइसे होथे, है ना? त अइसे नी गाना हे, भगवान के भजन होए वाला गाना।